अगर आप भी चाहते हैं कि लाडला म्यूजिक के ऑडियो वीडियोस सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें व बेल आइकॉन को दबाना न भूलें। आई भैया, हम भोजपुरी गायक सुभाष राजा। सावन के पावन महीना चढ़ गइल बा। आ देखी एगो औरत के पति देवघर गइल बारे, आई अपना पत्नी खातिर बहुत बढ़िया बढ़िया चीज लेके आइल बारे। औरतिया उनकर अपना सहेली से कहत तरी कि ये सब हमार पिया जी देवघर से हमरा खातिर सुन का चीज लेके अइले हैं। लोग सुन। अरे बन के कांवरिया पिया जी, बताओ भोला के नगरिया गइले। अरे भोला के नगरिया से लेके हो आइले ना। कथी ले आइल बड़े हो? कहतरिए सक हमार सैया जी देवघर से हमारा खातिर सुना का लेके आइल बरे। एक से नूरा हो सुहागवा से लेके रे आइले ना। एक से नूरा हो सुहागवा से लेके रे आइले ना। एक से नूरा हो सुहागवा से लेके रे से नूरा हो सुहागवा से लेके हो आइले ना। शादी चूरा सपना भइल पूरा रहल ना अधूरा। लगावा है शिवजी के लगावा
नई हर से भाई भाऊ जाई लेके गाड़ी संगे संगे गईली डाला बैजू दुआरी दर्शन से खून जाला सब लोग के भगवा है राम सब लोग के भगवा से लेके हो लेना से लेके हो लेना एक से रहो सुहागवा से लेके हो लेना एक से रहो सुहागवा से लेके हो लेना बाबा धाम के बाबा सखी बैठी कैलाश पर फेर देले बारे नजर रजऊ सुबास पर सोनू आदित्य परदीप झुके उनका गावा सखी हो झुके उनका गावा से लेके हो